प्रिय छात्रा कनेक्टेड इत्यस्मिन् भवतां भवतीनां च स्वागतम्। बाळको आजनो पाठ शुरू करता पहला आपणे थोड़ी माहिती मेळवीए। वेदो भारतना प्राचीन समाज अने धर्मना आधारभूत ग्रंथो छे। चार वेद छे, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद अने अथर्ववेद। वेद मां आवता वचनोने मंत्र कहे छे। वेद मंत्रों मां क्यारेक स्तुति करवामां आवी छे तो क्यारेक प्रार्थना, क्यारेक कोईनुं वर्णन छे तो क्यारेक कोई तत्वज्ञानी गूढ वात। प्रस्तुत पाठमां स्तुति, प्रार्थना अने पूजन नमन माटेना त्रण मंत्रोनो समावेश करायो छे। वेद वगैरेमांथी प्रेरणा लईने अनेक स्तुतिओ, प्रार्थनाओ जुदा जुदा छंदोमां रचवामां आवी छे, जे लोकमानसमां सुरक्षित रहीने आपणी पासे पहोंची छे। आवा त्रण स्तुतिपथी अहीं रच्यु छे અહીં પ્રસ્તુત છે। ગ્રંથના પ્રારંભમાં મંગલાચરણ કરવાની આપણી પરંપરા છે। આ દ્રષ્ટિએ આ મંત્રો તેમજ શ્લોકો દ્વારા સંસ્કૃતના અધ્યયનનું મંગલાચરણ કરીશું। અગ્નિમિળે પુરોહિતમ યજ્ઞસ્ય દેવ મૃત્વિજમ હોતારમ રત્ન ધાતમમ। તો બાળકો, જો આપણે ઉપરના શ્લોકનો અનુવાદ જોઈએ તો અનુવાદ કંઈક આવો છે। અનુવાદ: આ ઋગ્વેદનો પ્રથમ મંત્ર છે, જે વિશ્વનો સૌથી જૂનો ગ્રંથ છે, જેમાં અગ્નિની પૂજા કરવામાં આવી છે। મંત્રમાં કહેવામાં આવ્યું છે કે અમે અગ્નિની પૂજા કરીએ છીએ, જે યજ્ઞ અથવા ઉમદા કાર્યોના પૂજારી છે, જે હંમેશા ભક્તોનું નેતૃત્વ કરે છે, જે દેવતા અને અરજ કરનારને રત્નોથી શણગારે છે। અગ્ને વ્રતપતે વ્રતમ ચરિષ્યામિ તચ્છ કેયમ તન્મે આરાધ્યતામ इदं हम ऋतातम सत्यमुपैमि। अनुवाद: हे अग्निदेव, हे प्रकाश स्वरूपे भगवान, व्रतोना अधिपति, हूँ तमारू व्रत पाड़ीश। ते प्रतिज्ञा सफलताए तेथी हूँ असत्यमाथी सत्य तरफ जईश। हूँ उपवास करवा मागू छू, तमे मने व्रत राखवानी शक्ति आपो, जेथी हूँ आ असत्य, कपट वगैरे थी दूर रहीने सत्य ने पामी शकू। नमः शंभवाय च मयोभवाय च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। यजुर्वेद। अनुवाद: जे सर्व माटे कल्याणकारी छे तेमने हूँ प्रणाम करू छू। सर्व ने श्रेष्ठ सुख आपनार ने नमस्कार। जे सौनु भलु करे तेने वंदन। बधाने आवकारनार भगवान ने हूँ नमन करू छू। सुख आपनार शिव ने मारा नमस्कार। બધાનું કલ્યાણ અને સુખ લાવનારને હું નમન કરું છું। એ સુખદાયી ભગવાનને મારા વંદન। કલ્યાણ અને સુખને જન્મ આપનારને નમસ્કાર। કલ્યાણ અને સુખ તરફ દોરી જનારને નમસ્કાર। અંતિમ આનંદ આપનાર અને વધુ કલ્યાણ કરાવનારને વંદન। લૌકિકમ: યમ બ્રહ્મના વરુણેન્દ્રમ રુદ્ર મરુતઃ સ્તુનવંતી દિવ્યૈઃ સ્તવૈઃ वैदे सांग पद क्रमोपनिषदै कायन्ति यम सामगाः ध्यानावस्थित तदतेन मनसा पश्यन्ति यम योगिनो यस्यांतं न विदुः सुरासुरगणः देवाय तस्मै नमः। अनुवाद: जेमनी दिव्यतानो महिमा ब्रह्मा, वरुण, इंद्र, रुद्र अने मरुदगान द्वारा तेमना दिव्य स्त्रोतो द्वारा करवामां आवे छे, સામવેદના ગાયકો દ્વારા વેદ શ્લોક અનુક્રમ અને ઉપનિષદો દ્વારા ગવાય છે, જેમનું યોગીઓ તેમના હૃદયથી ધ્યાન કરે છે, જેમના મહિમા દેવો અને અસુરો ગાય છે, અંત હું પરમ ભગવાન નારાયણને નમન કરું છું। ભયાનામ ભયમ ભીષણમ ભીષણાનામ પ્રાણીનામ પાવનમ પાવનાનામ महोच्चै पदानां नियंत्रु त्वमेकं परेशां परं रक्षकं रक्षाकानां। अनुवाद: हे भगवान, भयने पण डरावनार तमे छो। भयानक लोको माटे पण ते भयंकर स्वरूप छे। जीवो माटे परम आत्मा तरीके अने तमे पवित्रने वधु पवित्र करवा जई रह्या छो। तमे सर्वोच्च स्थानना शासक छो, सर्वोच्च स्थाने अने संरक्षकोना पण रक्षक छो। તમે ભયજનક વસ્તુમાં ભય છો, બધા જીવોનું આશ્રય છો, પવિત્ર વસ્તુઓમાં પવિત્રતા છો, ખૂબ જ ઉચ્ચ પદો પર નિયંત્રક છો, શ્રેષ્ઠમાં શ્રેષ્ઠ અને રક્ષકોના રક્ષક છો।
वयं त्वां स्मरामो वयं त्वां भजामो वयं त्वां जगत्साक्षिरूपं नमामः सदेकं निदानं निरालम्बमीशं भवाम्बो दीपोतम शरण्यं व्रजाम। अनुवाद: हे भगवान, अमे फक्त तमने ज याद करिए छिए, अमे फक्त तमारी ज पूजा करिए छिए, अमे तमने जगतना साक्षी तरीके नमस्कार करिए छिए। तमे ज साचा स्वरूप संपत्ति अवलंबन विनाना छो, तेथी अमे विश्वसागरनी नाव तरीके भगवान तमारू शरण लईए छिए। तो बाळको, अहीं आपणा श्लोक पूर्ण थाय छे। हवे आपणे तेना आधारे प्रश्नोना जवाब जोईए। अधो लिखितानां प्रश्नानां उत्तराणि लिखत। कह होता रत्नधातमः च अस्ति? उत्तरम्: अग्नि ही होता रत्नधातम च अस्ति। कह व्रतपति ही अस्ति? उत्तरम्: अग्नि ही व्रतपति अस्ति। ऋषि ही किम व्रतम चरिष्यति? उत्तरम्: ऋषि ही अनृतात् सत्यं प्रतिं गमरनाथं ऋषि ही किम व्रतम चरिष्यति? उत्तरम्: ऋषि ही अनृतात् सत्यं प्रतिं गमनार्थं व्रतं चरिष्यति। कह मयोभवः मयस्करः च अस्ति? उत्तरम्: भगवान शिव मयोभवः मयस्करः च अस्ति। सामगाः किं कुर्वन्ति? उत्तरम्: सामगाः सांगं पदक्रमोपनिषदै वैदेह देवं गायन्ति। प्रकोष्ठात् उचितं पदं चित्वा वाक्यपूर्तिं कुरुत। अहम् रत्नधातमं इडे अग्निमं यज्ञं पुरोहितम् इदम् अहम् उपैमि अनृतात् सत्यं व्रतम् योगिनः पश्यन्ति ज्ञानेन चक्षुषा मनसा सुरासुरगणः देवस्य न विदुः स्वरूपं निवासं अन्तं वयं त्वां जगत्साक्षिरूपं भजामः नमामः स्मरामः। छात्राः, इमानि सन्ति उत्तराणि। अहम् अग्निं रत्नधातमं इडे इदम् अहम् सत्यम् उपैमि योगिनः मनसा पश्यन्ति सुरासुरगणः देवस्य अन्तं न विदुः वयं त्वां जगत्साक्षिरूपं नमामः। प्रकोष्ठगतं पदं प्रयुज्य अधोलिखितानि वाक्यानि प्रश्नार्थस्वरूपे परिवर्तयत्। एव नमः कस्मै साङ्गपदक्रमोपनिषदै वैदे सामगाः गायन्ति के योगिनः देवं पश्यन्ति कम्। छात्राः, इमानि सन्ति उत्तराणि। एक, कस्मै नमः। बे, साङ्गपदक्रमोपनिषदै वैदे के गायन्ति। त्रण, योगिनः कं पश्यन्ति। श्लोकपूर्ति कुरुत। अग्निमिळे रत्नधातमं नमः शंभवाय शिवतराय च वयं त्वां स्मरामो व्रजामः। अधोलिखितानां प्रश्नानां उत्तराणि संस्कृतभाषायां लिखत। एक, कह होता रत्नधातमः च अस्ति? बे, कह व्रतपति ही अस्ति? त्रण, ऋषि ही किं व्रत चरिष्यति? चार, कह मयोभवः मयस्करः च अस्ति? पांच, सामगाः किं कुर्वन्ति? इमानि सन्ति उत्तराणि। उत्तरम्: एक, अग्नि ही होता रत्नधातम च अस्ति। बे, अग्नि ही व्रतपति ही अस्ति।
त्राण ऋषि ही अनृतात सत्यम प्रतिम गमनार्थम व्रतम चरिष्यति। 4. भगवान शिव मयोभवः मयस्करः च अस्ति। 5. सामगः सांगपद क्रमोपनिषदै वैदे देवं गायन्ति। तो बाळको आजनो पाठ अहीं पूर्ण थाय छे। आशा करू छू कि तमने समझाणू हशे। तो फरी आपणे मळीशुं एक नवा पाठनी साथे।